नमस्कार सांग मैंने जय जगन्नाथ केमती अच्छा आशा कर बहुत भल थे आम किसी दुखरे थिलु से आउ वीडियो कर पार्न तो जो मैंने मोर वीडियो देखुवे तो से मैंने जापारे तो आउ 2-3 दिन है वीडियो आसु नाला तो से किसी दुखरे थी आम से आउ वीडियो कर पार्न तो ए ठाकुर दयार से दुखटी बहुत चली जाइए ठाकुर को बहुत बहुत धन्यवाद। तो कौन दुखरे थिलु कहीं दुखरे थिलु आ से दुखटी कौन आउ केमिति चलीगला मु आगु वीडियो रे सब कहबी। तो आसंतु आज ब्लॉग टी स्टार्ट करवा सबुदिन पर आज ठाकुर पूजा सारी देइछि। एबे खाया को बाड़ी आंची खायारे पखाड़ बीन्स आलू भजा पियाज काकुड़ी कंचा लंका तो काकुटा पाकल टे से चोपा छड़े नहीं मंजी देखी पारते पूरा तो आसी 3-4 दिन आगु तो आम माने तो किसी दुखरे थिलु से खाया पीया भल हो ना तो रोही पाकल हो चोपा छड़ी नहीं आसी तो ये खाईदे पखाड़ तो समस्ते खाई सारे मु वीडियो कर पार नी तो मु खाईदेवी अभी पखाड़। आज हमारे रोषे डाली हर डाली ये कलर आलू भजा ये बापा खाया दे दीची बापा खाऊँ आम कान तर ये पढ़ुची बापा खाऊँ पढ़ सारी खाइब। तो गाँव जो आंब आसला काटिकी लुण पाला पकई देती तो टिके तो आमर जेहेतु असुविधा चलता से टेंशन आउ सुखई पार नी तो गला 3-4 दिन लुण पाला पकया तापर मुझे आज टिके फ्री हेबारु टिके प्रोब्लेम तो चली जारु तो मुझे सुखई नहीं तापर भल भाव 2-3टा खरा दे सारा पर मसला मसली देकी भल से पूरा आचार कर तो मुझे झील को शोई पकौती भर कानू खाई देती मुझे आई मो खाया को आ सी ना कम पड़े खाईदे मु खाया सर जाइए। आज आमर पानी आसी नहीं सका सर जाइए बासन धोनी पानी आसला बासन धोबी एठी मु छेना करुची क्षीर चिड़े छेना क्षीर छेना तो ये आमर पाखर जने आंटी अच्छा गाई रखी से क्षीर दिंती तो एक्सट्रा जो बड़े क्षीर दे दिंती तो क्षीरटा पीवा भल लगे ना मुझे छेना कर दिए। तो प्रथम मु क्षीर को गरम कर गरम कर सारा पर टिके ठंडा हाँपाई छाड़ी टिके उषुम उषुम थिला मुझे जुआ पानी रखी से जुआ पानी की दे देती आगुरी भी बहुत थर छेना करी से जुआ पानी की रखी देती से जुआ पानी पकईकी छेना करमती पूरा छांकी नौ चा संकार एति छेना छांकी सारे अच्छी अल्प अल्प छांकी नौ एक्सट्रा पानी गुड़ा भी अच्छी ताको भी निगाड़ी नेबी। मु आगुरी छेना करिया शिखी नथिली तो मु भी यूट्यूब रे देखी देखी छेना करिया शिखी जाइछि। तो एबे सब छेना गुड़ा छांकी नेबा। तो सांग मैंने आम कौन दुखरे थी कहीं दुखरे थी तो कहीं 2-3 दिन है 2-3 दिन रु अधिक है वीडियो आसी पार नाला तो सहीटा मुझे आपण सहित शेयर करी। तो जेहेतु जो दिन ठारू यूट्यूब रे वीडियो अपलोड करी तो से दिन ठारू आपण मानू मो परिवार बोली भाभी
ତ କହନ୍ତି ଦୁଃଖ ବାଣ୍ଟିଲେ ସରେ। ତ ଠାକୁରଙ୍କ ଦୟାରୁ ସେ ଦୁଃଖଟି ଚାଲି ଯାଇଛି, କିନ୍ତୁ ସେଇ ଦୁଃଖଟି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରୁଛି। ଆମର କ'ଣ ଦୁଃଖ ଥିଲା, ତ କାହିଁକି ଆମେ 3-4 ଦିନ ହେଲାଣି ଭିଡ଼ିଓ ଆଣିପାରୁନଥିଲୁ। ତ ଦୁଃଖଟି ହେଲା ସାଙ୍ଗମାନେ, ଆମେ ତ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ, ଯେଉଁମାନେ ଆମ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଥିବେ, ଆମେ ବାଙ୍ଗାଲୋରରେ ରହୁଛୁ। ତ ମୋ ବାପା ବି ଆସିକି ଆମ ପାଖରେ ଅଛନ୍ତି, କାହିଁକିନା ମୋ ବୋଉ ନାହିଁ। ତ 1.5 ବର୍ଷ ହେଇଯିବ ମୋ ବୋଉ ଆମକୁ ଛାଡ଼ି ଚାଲିଯାଇଛି। ତ ସେଥିପାଇଁ ଆମ ଘରେ ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ମୋ ବାପାଙ୍କୁ ମୋ ସାଥିରେ ନେଇ ଆସିଛି ବାଙ୍ଗାଲୋର। ତ ଆମେ ତ ଜାଣିଥିବେ ବାଙ୍ଗାଲୋର ରହୁଛୁ। ତ ଗତ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ମୋ ବାପା ମାନେ ଏମିତି ଆମ ପାଖରେ ଗୋଟେ ଅଛି ମନ୍ଦିର, ଗଲେ ବୁଲିବା ପାଇଁ ଏମିତି କେତେ ଲାଗିବ, 3-4 ମିନିଟ୍ ଲାଗିବ। ବାପା ସେଇଠିକି ଯାଆନ୍ତି ସବୁବେଳେ ବୁଲିବା ପାଇଁ। ତ ବୁଲିକି ସବୁବେଳେ ମୋ ଝିଅକୁ ବି ନେଇକି ଯାଆନ୍ତି, ବୁଲିକି ପଳେଇ ଆସନ୍ତି। ତ ସେଦିନ ବି ଯାଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ମୋ ଝିଅକୁ ନେଇନଥିଲେ। ମୋ ଝିଅ ଶୋଇଥିଲା। ସକାଳ ଟାଇମ୍ର 8ଟା ଖଣ୍ଡ ଟାଇମ୍ର ମୋ ବାପା ଯାଇଥିଲେ ବୁଲିବା ପାଇଁ। ତ ବୁଲୁ ବୁଲୁ ଟିକେ ଭାବିଲେ ମୁଁ ଯାଉଛି ଆଉ ଟିକେ ଆଗକୁ ଯାଇକି ଟିକେ ବୁଲି ଆସିବି। ତ ବୁଲୁ ବୁଲୁ, ତ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ବାଙ୍ଗାଲୋରରେ ବହୁତ ଗଳି, ଯେଉଁମାନେ ବାଙ୍ଗାଲୋରରେ ରହୁଥିବେ। ତ ବୁଲୁ ବୁଲୁ ଟିକେ ଅଧିକ ବାଟ ପଳେଇ ଯାଇଥିଲେ, ତ ଆଉ ଫେରି ପାରିନଥିଲେ। ତ ବାଟ ବୁଲି ଯାଇଥିଲେ। ତ ମୋ ବାପାଙ୍କ ପାଖରେ ନା ମୋବାଇଲ୍ ଥିଲା, ନା ମୋ ବାପା ହିନ୍ଦୀ ଜାଣିଛନ୍ତି, ନା ଏଠିକାର ଭାଷା ଜାଣିଛନ୍ତି। ତ କିଛି ବି ଜାଣିନଥିଲେ। ନା ଆମମାନଙ୍କ, ନା ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଫୋନ୍ ନମ୍ବର ମନେ ଥିଲା, ନା ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ନମ୍ବର ମନେ ଥିଲା, ନା ମୋ ନମ୍ବର ମନେ ଥିଲା, ନା ଆମ କାହ୍ନୁ ନମ୍ବର, ତା ନମ୍ବର ମନେ ଥିଲା। କାହାରି ନମ୍ବର ବି ମନେ ନଥିଲା। ତ ନା ଏଠିକା ଭାଷା ବି ସେମିତି ବାପାଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ, କାନାଡ଼ା ଭାଷା। ତ ହିନ୍ଦୀ ବି ଜଣା ନଥିଲା ଏମିତି। ତାପରେ ସେଦିନ ପଳେଇଲେ, ବୁଲୁ ବୁଲୁ ବହୁତ ଆଡ଼କୁ ପଳେଇଲେ, ବହୁତ ବାଟକୁ। ତ ଆମେ ସେଦିନ, ତାପରେ ମୁଁ ଏମିତି ଖାଇବା କରିକି ଆମ କାହ୍ନୁକୁ କହିଲି, କାହ୍ନୁ ଯା, ବାପା କାହିଁକି ଆସିନାହାନ୍ତି, ଟିକେ ଦେଖି ଆସିବୁ। ତ ଯାଇକି ଦେଖି ଆସିଲା ଏଠି ପାଖ ମନ୍ଦିର ପାଖରେ। ତ ବାପାଙ୍କୁ ପାଇଲା ନାହିଁ। ତ ମୋତେ ସେଠୁ ଫୋନ୍ କଲା, କହିଲା ଦେଇ କାହିଁ ବାପାଙ୍କୁ ପାଉନି। ତ ତାପରେ ମୁଁ କହିଲି ଯା ଟିକେ ଆଉ ଆଗକୁ ଟିକେ ଦେଖେ। ତାପରେ ଏମିତି ଆଗକୁ ଦେଖା ଦେଖି କଲା, ହେଲେ ପାଇଲା ନାହିଁ ବାପାଙ୍କୁ। ତାପରେ ସେଠୁ ମୋତେ ବି ଆଉ ଭଲ ଲାଗିଲା ନା। ସେଠୁ ମୁଁ ବି ଯାଇକି ଖୋଜାଖୋଜି କଲି। ତାପରେ ମୋ ସ୍ୱାମୀ ବି ପଳେଇଥିଲେ କାମକୁ। ତ ତାଙ୍କୁ ବି ଫୋନ୍ କରି ଡାକିଲି, କାହିଁକି ବାପା କେଉଁଠି ପଳେଇଛନ୍ତି, କାହ୍ନୁ ପାଉନି। ତ ସିଏ ବି ମଧ୍ୟ ପଳେଇ ଆସିଲେ କାମରୁ, ଆସିକି ବାପାଙ୍କୁ ଖୋଜାଖୋଜି କଲେ। ଖୋଜାଖୋଜି କରିବା ପରେ, ବହୁତ ଖୋଜାଖୋଜି କରିବା ପରେ ଆଉ ବାପାଙ୍କୁ ପାଇଲୁ ନାହିଁ। ନ ପାଇବା ପରେ ତାପରେ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଗଲା। ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ମଙ୍ଗଳବାର 6 ତାରିଖ 2025ରେ, ଏଇ ମଙ୍ଗଳବାର ଯେଉଁ ଗତ ମଙ୍ଗଳବାର ଗଲା। ତ ସେଦିନ ବି ପାଇଲୁ ନାହିଁ। ତ ସେଦିନ ବହୁତ ଖୋଜାଖୋଜି ପରେ ତାପରେ ପୋଲିସ୍ ଷ୍ଟେସନ୍ ଗଲୁ, କମ୍ପ୍ଲେନ୍ କଲୁ। ତ ସେମାନେ ବି କହିଲେ କି ତମେ CCTV ଫୁଟେଜ୍ ଚେକ୍ କର, ତ କେଉଁଠି ଯାଇଥିବେ। ତ ଆମେ ବି ଏଠି ଚେକ୍ କରୁଛୁ। ତ ସେଇଆ ଭାବିକି ଆମେ CCTV ଫୁଟେଜ୍ ବି ସେଦିନ ଆଉ ଚେକ୍ କରିବା ପାଇଁ ହେଲା ନାହିଁ। କାହିଁକିନା ଯେଉଁ ଦୋକାନକୁ, ମାନେ ଦୋକାନମାନଙ୍କର ଅଛି CCTV ଫୁଟେଜ୍, ତ ସେଠି ଚେକ୍ କରିବା ପାଇଁ କହିଲେ ନା ଏଠି ଲୋକ ନାହାନ୍ତି, କି ଆମେ ଚେକ୍ କରିପାରିବୁ ନା। ତ ଏମିତି ହେଇକି ଆଉ CCTV ଫୁଟେଜ୍ ଚେକ୍ କରି ହେଲା ନା। ତ ପୁଣି ସେଦିନ ପୁରା ଖୋଜାଖୋଜି ହେଲା। ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଆଉ ପାଇଲୁ ନାହିଁ। ବୁଧବାର ଦିନ ଯାଇକି CCTV ଫୁଟେଜ୍ ଚେକ୍ କରାହେଲା। ତ ଜଣାପଡ଼ିଲା କି କେଉଁ ସାଇଡ଼୍କି ଯାଇଛନ୍ତି ବାପା। ତ ତାପରେ ସେଇ ସାଇଡ଼୍ରେ ମାନେ ଆମେ CCTV ଫୁଟେଜ୍ ଚେକ୍ କରି ହିଁ ବାପାଙ୍କୁ ଖୋଜିଲୁ। ତ ସେଦିନ ବି ପାଇଲୁ ନାହିଁ ବୁଧବାର। ବହୁତ ଖୋଜାଖୋଜି ପରେ ଆଉ ବୁଧବାର ମଧ୍ୟ ପାଇନଥିଲୁ ବାପାଙ୍କୁ। ଏମିତି ବୁଧବାର, ଗୁରୁବାର, ମଙ୍ଗଳବାର, ବୁଧବାର, ଗୁରୁବାର 3 ଦିନ ଚାଲିଗଲା, ବାପାଙ୍କୁ ପାଇଲୁ ନାହିଁ। ଦିନ ନାହିଁ, ରାତି ନାହିଁ, ପୁରା ରାତି 2ଟା 3ଟା ଯାଇ ଖୋଜୁ, କାଳେ କେଉଁଠି ବାଟ ବଣା ହେଇକି ବସି ପଡ଼ିଥିବେ। ମାନେ ରାତିରେ ବି ଖୋଜା ଚାଲେ, କାହିଁକିନା କେଉଁଠି କାଳେ ଶୋଇ ପଡ଼ିଥିବେ। ତ ଆମେ ଖୋଜୁନୁ। ତ ବହୁତ ବାଟ ଖୋଜିଛୁ, ତ ମିଳିଲାନି। ତାପରେ ସବୁଠୁ ଶୁକ୍ରବାର ଦିନ, ତ ତାପରେ ମୁଁ ଗୁରୁବାର ଦିନ ଶାରଳା ମାଆଙ୍କ ନାଁରେ, ଶାରଳା ମାଆଙ୍କ ପାଖରେ ବାପାଙ୍କ ନାଁରେ ନଡ଼ିଆ ମାନସିକ ରଖିଲି। ତ ଗୋଟେ ଦିଦିଙ୍କ ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି। ତ ଆପଣମାନେ ବି ଦେଖିବେ ୟୁଟ୍ୟୁବ୍ରେ ସର୍ଚ୍ଚ କରିକି ଶାରଳା ମାଆ ଝିଅ ବ୍ଲଗ୍। ତ ମୁଁ ସେ ଦିଦିଙ୍କ ଭିଡ଼ିଓ ଦେଖେ। ତ ମୁଁ ବି ସେ ମାଆଙ୍କୁ ଡାକିକି ବାପାଙ୍କ ନାଁରେ ମାଆଙ୍କ ପାଖରେ ନଡ଼ିଆ ମାନସିକ ରଖିଲି। ତ
विश्वास करेंगे आपण मैंने सांग मैंने आज गुरुवार दिन 12टा खंड बेले 11टा साढ़े 11टा खंड बेले मुझे बापा ना नड़िया मानसिक रखिली। तो तापर दिन 10टा खंड बेले ही शुक्रवार दिन 10टा खंड बेले ही आम पाखु कॉल आसला। तो कि यही जगार अच्छा बोलिकी तो सारला माँ को बहुत बहुत धन्यवाद। एमती मु सारला माँ को पाखे प्रार्थना करुच्ची हे माँ समस्त मनस्कामना एमती पूर्ण कर माँ समस्त दुखर दूर कर समस्ते भल रुहतु खुशी रुहतु शांति रुहतु। एति मो सब भाई भौणी मानी सब बापा माँ मो सारला माँ पाखे ये प्रार्थना करुच्ची। तो यही करके आम पोस्टर भी लगे कारण किए कौटी देखिले ये नंबर कॉल करेंगे मुझे देखा से पोस्टर। तापर आम एमती गुरुवार दिन राति ही जाकि भाई मो भाई आउ मो स्वामी आउरी किछि भाई माने जाकि पोस्टर मारिक आसिले एमती तांको नंबर सब देके एमती पोस्टर बनइतिलु। तो जाकि मारिक आसिले गुरुवार दिन राति एमती पोस्टर मारिक आसला पर आमको आम गुरुवार दिन रातिर पोस्टर मारिक आसलु समस्ते जाइए। तो मो भाई मो स्वामी आउ किसी भी भाई मैंने अच्छा मो मो बड़ा बाबा पुआ रोचे सी मो देढ़शुर भी रोचे सी समस्ते जाकि अन्य माने भी अच्छा अन्य भाई माने भी से माने समस्ते सहयोग कले आउ जाकि पोस्टर मारिक आसला तापर दिन सकाଳେ शुक्रवार दिन दिन 10टा खंड बेले आमको फोन आसला मो भाई पाखक मो भाई बीबीएमपी वाला को नंबर देके आसला। तो से माने फोन कले फोन करिवारु मो भाई की फोन कले कि एठी ए लोकटी अच्छी आम देखीचु आसिके आम टिके देख। तो जाइथिला मो भाई आ मो स्वामी जाइथिले मुझे ठाकुर डाकुली सारा माँ हे माँ मो बापा से था से फेरी आसतु कहीं बेंगलोर सहर में 3 दिन 3 राति पूरा पूरा बुलूले खाया ना पीया ना केते खरा गरम राति कौटी शोबे कौन करेंगे एमती ठाकुर दयार से माँ दयार जहाँ आम बापा पाक फेरी आसला से बड़ कथा। तापर दिन सी मैंने 10टा खंड बेले गले आम ठाकुर पूजा करूँ एमती ठाकुर पूजा कर खाली माँ को जुआर होता है से टाइम मो स्वामी फोन कले कि बापा ये अच्छा आम पाई जाइए से माँ को बहुत बहुत धन्यवाद तापर तो कोटि प्रणाम जिते धन्यवाद देले से माँ बाबा को कम पड़ो कहीं आम बेंगलोर सहर भाया जगार बापा को हजे तारी दयार आम फेरी पाइचु तो कोटि प्रणाम। तो एमती माँ पाखे प्रार्थना करी हे माँ समस्त दुख शुण समस्त दुख दूर करना जय माँ सारा। मो मानसिक नड़िया बांधी अच्छी मुझे उजे नहीं सेटा भी तुम आपण मानक देखी ये मु मानसिक नड़िया को टांगी देती ये टांगार कारण है मुझे अगाधुआ छुईवा मना से मुझे टांगी देती ये मोर ठाकुर घर। तो जेहेतु आम बेंगलोर भड़ा घर रोचु तो ये काले बाईचान्स केत कई बाजी बुझी जीवे कहीं अगाधुआ नड़िया को छुईले मारा है मुझे टांगी देती नड़िया को। तो शेष मो डाक शुणी मो बापा बेंगलोर सहर हजि जाते फेरी आसती। तो माँ को बहुत बहुत धन्यवाद माँ एमती तो पाखे मु प्रार्थना करुच्ची समस्त दुख शुणी और समस्त को सबु संकट सबु विपद उद्धार करे जय माँ सारा। सबु माँ मान को मत मो हृदय बहुत बहुत धन्यवाद पाद तले कोटि प्रणाम।